बनाथे। ते नहीं करे तो मैं नहीं करे। तो तोला तो याद होना चाहिए, मैं यही देखत रहेंव कि तोला याद है कि नहीं बोल के, लेकिन एला याद नहीं है कि मैं चुप रही हूँ। जय जोहार संगवारी हो, आप मन ला स्वागत है मोर यूट्यूब चैनल लता भानु ब्लॉग्स मा। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला बताहूँ कि हमर चैनल के नाम लता भानु ब्लॉग्स काबर पड़िस। तो एकर वजह का हरे, काबर हमन लता भानु ब्लॉग्स के नाम से ये चैनल ला खोले हन, एकर बारे में आज आप मन ला बताहूँ। तो संगवारी हो, आप मन हमर वीडियो में बने रहो, मैं आप मन ला बतात हूँ कि का वजह हरे हमर चैनल के नाम लता भानु ब्लॉग्स पड़िस। तो अगर आप मन नवा हरो संगवारी, तो आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब करो, तो हमन ला मोटिवेट मिलथे कि अगला वीडियो बना के मन होथे बहुत ज़्यादा कि हाँ यार, हमर चैनल में भी सब्सक्राइब बढ़त हे, तो हमन अउ वीडियो बनाथन, इस टाइप के मन में आथे। तो संगवारी हो, ज़्यादा लंबा नहीं खींचों वीडियो ला, तो मैं बतात हूँ मोर चैनल के नाम लता भानु ब्लॉग्स काबर पड़िस। तो देखो, चला, तो ये हरे लता भानु ब्लॉग्स मोर चैनल के नाम पड़े के। मोर नाम तो जानत हो आप मन, मोर नाम हरे भानु, और ये हरे मोर फ्यूचर वाइफ जो लता, एकर नाम तो लता भानु नाम से। वैसे का है, आजकल संगवारी हो ट्रेंड में चलत हे कि कोई भी देखथन तो वीडियो मन में नवा नवा शादी करके, ये करके अपन अपन, बहुत सारे ऐसे चैनल हवे जो ब्लॉगिंग करत हें, तो मैं अपन अपन हस्बैंड वाइफ के नाम से बनाथे, तो हम भी सोचेंगे कि चलो एक बार बना लेथन बोल के। तो ये हरे, हम दोनों के सगाई हो चुके हैं और शादी आने वाला कुछ दिनों में हो जाही, ऐसे लागत हे, का होथे पता नहीं। तो एकर से बात करना पड़ेगा। तो संगवारी हो, अब एकर मुंह से भी दो चार शब्द सुन लो यार, का का बोलही, का नहीं। दे, गोठिया दे गा। जय जोहार संगवारी हो, हमन के शादी नहीं होने वाला है। सगाई हो गए है हम सगाई हो गए। तो बता दे और कुछ कुछ। तो शादी के बाद हमन ह वीडियो बनाते रहबो, सब्सक्राइब कर लूहू। यही चैनल में संगवारी हो, यही चैनल रही। हमन जब शादी होए के बाद भी छोटे मोटे ऐसे घर में मस्ती वस्ती होते रही, तो यही चैनल में बनाबो हमन वीडियो। तो का है संगवारी हो, यह डेली डेली नहाए नहीं ना, तो वीडियो बनाए बर दिक्कत जाथे। और नहातिस तो हमन रोज रोज वीडियो बना लेते। नहा के गली एक। हाँ। नहाए के नाम से संगवारी हो, बहुत बड़े आलसी हरे। का बोलथे, वो जो सैलून मन में मिलथे नहीं, वो डब्बा एक ठन इतना बड़े जो ऐसी ऐसी मारे, का बोलथे, हाँ, स्प्रेयर बोलथे का, छोटे वाला स्प्रेयर, उसने वाला में नहाथे, मुंह कान में एक कन मार लेही, हो गए, साबुन वाबुन लगा के। ये जितना बोलथे, जस्ट एकर उल्टा है। और उसने बोले के रहथे संगवारी हो। अब तुमन जानत हो लड़की मन कैसे करथे, तो 4 दिन 5 दिन में एक बार मुड़ी ला धोए के बहाना में हाथ पैर ला धो दिही, और मुड़ी ला जानत हो तो बाल ला नी भिगान बोलथे, उसने नाटक करथे, है ना? नहीं, जस्ट एकर उल्टा है। तो डेली भिगाथो? डेली डेली तो नहीं। देख, तुमन बाल ला तो भिगाओ नहीं, है ना? हैं? हाँ। तुमन भिगाओ नहीं, तो एकर मतलब का है बता? का होथे बता नहीं? अगर हमन का है नहाथन तो डेली मुड़ी ला भिगाथन, तुमन बाल ला भिगाओ नहीं। अब अगर तुमन बाल ला भिगाते हो तो जानथन कि हमन हवा यार डेली नहाथे, तुमन बाल ला भिगाओ नहीं, हाथ पैर ला धो देथो, हो जाथे। एकर बहाना में, अरे हमन ला पता है सब लड़की मन उसने ही करथे, और सब झन के तो पता नहीं संगवारी हो, लेकिन यह उसने अच्छे करथे, सप्ताह में एक दो बार नहाही तो नहाही, लेकिन बाकी दिन तो उसने थूक पालिश करथे का, उसने अच्छे करथे है। आओ, है ना? नहीं। ते करथस। तो संगवारी हो, हमर ब्लॉग के नाम यही कारण पड़िस गा, एकर नाम लता हरे, मोर नाम भानु। तो लता भानु ब्लॉग्स के नाम से हम दोनों बनात हन। और आशा करथन कि आप मन सब्सक्राइब करे रहो, तो जब हमर शादी होही तो ऐसे ही छोटे मोटे वीडियो बनाते रहो और आप मन देखत रहो, मजा लेगत रहो। हैं? गरियाबंद छोड़े का? अब का है संगवारी हो, घर के छपाई नहीं हो है, तो हमन घर में ऐसे ही पर्दा वर्दा डाल दे हन और वीडियो बनात हन। तो देखो भाई, अगर मजा नहीं आवत है ये वीडियो ला तो मत देखो, कोई वो नहीं है, लेकिन देखो गा, हम मन ला भी लगही कि हाँ यार, हमर मन के भी व्यू बढ़त हे और सब्सक्राइबर बढ़त हे, लाइक बढ़त हे, ऐसी आही हमर मन में विचार, तो हम मन ला भी वीडियो बना के अउ मन करही। ज़्यादा गोठियात लागथे संगवारी हो, लेकिन यह का करबे, पहले उसने बताथे गा एकर घर के मन के कोंदी जन्मे रहिस, कोंदी गूंगी रहिस हे, तो अभी अभी गोठियाए ला सीखत हे कथे, ओकर कारण शायद नहीं गोठियाए कि कैसे हरे तो का हरे, सही है का? नहीं। तो? झूठे। तो काबर तो नहीं गोठियात हस? ते बात करता कितना ऐसा चपड़ चपड़ करता, तो मैं का बोलूं? ले तान ले गोठिया, ते गोठिया। नहीं, ते गोठिया। ले गोठिया, गोठिया। ये माछी भी वीडियो में आत हे संगवारी हो, शायद माछी ला काय काम हे तो। लगथे वो भी अपन ये बढ़ाना चाहत हे। हाँ, माछी मन भी यूट्यूब चैनल खोलत हे का? हाँ। और कुछ वार्तालाप करबे कि वीडियो ला समाप्ति करो? करना। मोला बता रहिस हे ते डरत हस वीडियो में कुछ बोले बर, पसीना निकलत हे संगवारी। देखो आप मन एकर चेहरा ला, एक बार दिखा देना चेहरा ला, एक बार चेहरा ला देख लो, पसीना निकलत हे एकर। अब पहली बार बनात हे कि कैसे, कि कैमरा ला देख के डरत हे, काय पता। कोन जानी, हा तो कोई मंच वंच में गाना वाना गा के रही या कुछ रही तो काय पता का हाल होही। समझ सकते हो का हाल होही। छोटे लइका मन जैसे थर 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 कांपथे शिशु मंदिर के या कोई प्राइमरी स्कूल के मन ला जब 15 अगस्त, 26 जनवरी में कुछ बोलना रथे तो कैसे कांपथे, अब पता होही। ऐसे लागत हे, लागथे एकर चेहरा में देखो ना संगवारी हो, 12 बजे हे, जबकि अभी टाइम होवत हे लगभग 1-1:30 बजत हे, लेकिन एकर चेहरा में 12 बजे हे अभी, देखो ना। तो बस संगवारी हो, ये चैनल लता भानु ब्लॉग्स के नाम से हवे, जो आप मन देखत हो। तो अगर आप मन नवा हवो तो चैनल ला सब्सक्राइब करहू और बेल आइकन के बटन ला दबाहू गा, ताकि हमर नया नया अपडेट वीडियो आते रही तो आप मन ला अपडेट मिलते रही। बस यही उम्मीद है और यही कारण है हमर चैनल के नाम लता भानु ब्लॉग्स पड़े के कारण कि हम दोनों जो सगाई हो चुकी है, लेकिन का है सगाई कब हुई? 7 जुलाई। 7 जुलाई। 2000 कति 21? पता है? 21। ये देखिए, सोचना पड़िस एला। हमर मन के सगाई के जो एनिवर्सरी रहिस हे संगवारी हो, मोला पता रहिस हे, लेकिन मैं का सोचे एला पता होही या नहीं होय, तो विश नहीं करे के। ये बेचारी ला तो पता नहीं है। हाँ, बर्थडे वर्डे काकरो रही तो पता रथे एला। हमर मन के एनिवर्सरी रहिस तो पता नहीं रहिस। और जब मोला 7 जुलाई के मैं भी विश नहीं करे के, मैं चुप्पे चाप रहे हूँ, ये विश करही नहीं करही बोल के पता नहीं रहिस। तो जब 8 जुलाई आइस तो मैं ओला बताएं कि कैसे 7 जुलाई? 7 जुलाई के रहिस ना हमर सगाई। 7 जुलाई के हमर वो रहिस हे, सगाई रहिस हे। तो मैं तोला इस बार 8 जुलाई के नहीं पूछे, 8 जुलाई के पूछे तो कैसे विश नहीं करे बोल के, तो अरे मैं भूल गया बोल के कैसे बहाना नहीं बनाए, ऐसे ऐसे बहाना बनाथे। ते नहीं करे तो मैं नहीं करे। तो तोला तो याद होना चाहिए, मैं यही देखत रहे कि तोला याद है कि नहीं बोल के, लेकिन एला याद नहीं रहे। कि मैं चुप रही हूँ। ओ, बहुत बहाना बोलथे ना लड़की मन ला कि बहाना के खजाना हरे, बहाना बनाए बर कोई ये नहीं है। तो बस संगवारी हो, ऐसे ही बनाते रहबो गा वीडियो मन, जब जब मैं आते रहूँ या फिर हमन साथ में रहबो तो ऐसे वीडियो बनाते रहबो। तो बस इतना ही आज के लिए। तो वीडियो अगर पसंद आइस तो सब्सक्राइब करहू और हमर चैनल ला सब्सक्राइब करहू और हमर वीडियो ला लाइक करहू और शेयर भी करहू गा। बस इतना ही संगवारी हो।